प्रभु के धन्यवाद देवना। सुंदर समय, सुंदर सहभागिता प्रभु दिले और हमनी मन के आज विश्राम दिन में प्रभु हरण करले। गोटे हफ्ताटा में अनेक होबलगिया परीक्षा मन से प्रभु चलाई को आनले, से खातिर प्रभु के मैं धन्यवाद देवना। और এই समय आज जे पास्टर महोदय जे समय दिले और ओकर मैं धन्यवाद देता, जाते ओकर जीवन में जे दिन मिनिस्ट्री में সকলো मन में प्रभु सहायता करी, अनुग्रह करी। और ये অলপ দিন আহে छत्तीसगढ़ जाइके और प्रभु ओकर जीवन में सहायता करी, কথা बतियाई और प्रभु कर वाक्य आनी हुआ जे जे प्रभु के चलाए, से खातिर प्रभु के मैं धन्यवाद दौना। और पास्टर महोदय को मैं प्रभु यीशु के नाम से सुसाई सो मैं प्रभु कर वचन अपने मन के आगु में मैं आज प्रभु कर वचन आनबो और प्रभु कर वचन नहीं आना लगे मैं प्रभु प्रार्थना करबो। Praise the Lord, hallelujah, hallelujah, hallelujah. ঈশ্বৰ, আপুনি কে ধন্যবাদ দি আছে দে ঈশ্বৰ, আজি সময়টো দিয়াৰ কাৰণে, আজি এইটো জাগাতে খাড়া কৰাৰ কাৰণে প্ৰভু আপুনি কে ধন্যবাদ দি আছে ঈশ্বৰ। আপুনি লগা বাক্যটো এতিয়া আনিবলৈ আছে ঈশ্বৰ, মই লগা বুদ্ধি আৰু জ্ঞান নাই ঈশ্বৰ। আপুনি পবিত্ৰ আত্মা পৰা আপুনি আশীৰ্বাদ কৰি দিবি, মই কে চুই দিবি ঈশ্বৰ। ও বাবা, আপুনি কে ধন্যবাদ দি আছে ঈশ্বৰ। এতিয়া যিমান নেকি ইয়াতে জমা হৈ কিনে আছে প্ৰভু, তাইখান লগা জীৱনতে আপুনি আশীৰ্বাদ কৰি দিবি দেই। শুনিবলৈ আপুনি তাগত দিবি, তাইখানকে বিয়া আত্মা পৰা চব চাইড কৰি কিনে দিবি ঈশ্বৰ। আৰু আপুনি লগা পবিত্ৰ বচনটো শুনি কিনা আৰু লাভ কৰি কিনা আপুনি লগতে যাবলৈ পাৰিব, আপুনি নাম পৰা থিয় হৈ কিনা যাবলৈ পাৰিব প্ৰভু। তাইখান লগা জীৱনতে আপুনি আশীৰ্বাদ কৰি কিনা দেবি ঈশ্বৰ। যিমান বি আপুনি লগা বাক্যটো শুনিব, তাইখান লগা জীৱনতে প্ৰভু আশীৰ্বাদ কৰি দিবি দেই প্ৰভু। মই লগা জীৱন আৰু আত্মাটো আপুনি ওচৰতে দি কিনা আছে, যীশু নাম পৰা প্ৰাৰ্থনা জনাই দি আছে, আমেন। আজ প্ৰভুকৰ বাক্য মই অনুগ্ৰহৰ বিষয় মই কেইটামান ল'ব। আৰু সঁচাকে अनुग्रह हानिकर जीवन में যদি নাই रही और अनुग्रह हानिकर जीवन में যদি নাই रही হলে তো हमनी কেতিয়া प्रभु में सक्सेसफुल হইকলে নাই পারবই, কৃত কাৰ্য সফলতা হইকলে নাই পারবই, সফলতা হইকলে নাই পারবই। और से खातिर प्रभु कर अनुग्रह हानिकर जीवन में लागे लागे। और अनुग्रह हानिकर जीवन में হলে নাই হতে, অনুগ্ৰহ যদি হানিকৰ জীৱন মে নাই হলে কেতিয়াও हमनी কৃত কাৰ্য বা সফলতা কোনো चीज में हमनी আগুৱাই কোন যাইকলে মুশকিল আহে। ওটা কাৰণে যিশু অনুগ্ৰহৰ বিষয় যাত্ৰা পুস্তক 26 अध्याय और 23 अध्याय 25 पद में हमनी देखते हैं। তোমালোকে নিজ ঈশ্বৰ যিহোৱাক সেৱা কৰিবা, তাতে তেওঁ তোমাক অন্ন জল আশীৰ্বাদ কৰিব আৰু মই তোমাৰ মাজৰ পৰা ৰোগ দূৰ কৰিম। परमेश्वर के हमनी सेवा करे के লাগে और परमेश्वर के खोजबे হলে हमनी के অন্য জল, हमनी के সকলো में आशीर्वाद करबो काई हाथे और तोनी मन के बीच से मैं रोग मन के दूर करबो। किले हमनी के जीवन में रोग और समस्या टेम्पटेशन मन क्यों दिखा देते? हमनी परमेश्वर के संगे लायक नहीं रहा कारणे, ओकर अनुग्रह में हमनी नहीं रहा कारणे, ओकर अनुग्रह से हमनी मन साइड हो जुआ कारणे आज हमनी মান যে পাবলগীয়া অনুগ্ৰহ মান हमनी নাই পাথি। কিয় নাই পাথি? ইয়া অন্য জল সকলো তনি মানকে আশীৰ্বাদ करब আর তনি মানকে से মই रोग मानके दूर कर देबो रकम कहाते। Praise the Lord. ठीक जाकुब में हुआ, जाकुब 5:15 पद में हुआ हमनी मान के कहाते जे তাতে বিশ্বাসমূলক প্ৰাৰ্থনাই সেই নৰিয়াজনক সুস্থ কৰিব আৰু প্ৰভুৱে তেওঁক তুলিব আৰু যদিও তেওঁ পাপ কৰিলে তথাপিও ক্ষমা কৰা যাব। Praise the Lord. যদিও পাপ কৰিলে তথাপিও ক্ষমা কৰা যাব। हमनी के ঈশ্বर যিহোৱা इतना মৰমীয়াল, हमनी के ईश्वर जिहुआ इतना प्रेम करा ईश्वर जिहुआ है के যদি हमनी मान प्रभु के दृष्टि में पाप कर दिला और अपराध कर दिला तो तथापिও प्रभु हमनी मान के की कहते? क्षमा कर देबो रकम कहते, क्षमा कर देबो गाय कहते। ইয়া কাহাতে জাকুমে। তো এইটা কথাটা আপনি মান জানাথি যে ক্ষমা কর দেব বলে বি মই একটা কথা কাইকলে যাত কি জাইন বুঝ কোন যদি আপনি মান পাপ আর অপরাধ করবে হলে আপনি জীবন में ক্ষমা নাই কে। जाइन बुझ कुन परमेश्वर के हमने जाना थी और जाइन बुझ कुन যদি हमनी मान किसुमान मिस्टेक मान करले, हमनी मान के जीवन में क्षमा नहीं। किले कि हमनी जानीला प्रभु के, जानियो को ना जाना रकम हमनी मन काम मन कर दिला। তা হিয়া কাহাতে তথাপি বিশ্বামূলক প্রার্থনা। हमनी मन के যদি समस्या है, टेम्पटेशन है हमनी के जीवन में, हमनी के जीवन में प्रॉब्लम होई कुना है होले, तो हमनी मान বিশ্বামূলক প্রার্থনা করবো হলে প্রভু ঠিনটা বিশ্বাস যুক্ত আমি প্রার্থনাটাকে যদি हमनी के जीवन में রাখবই আর প্রভু ঠিনটা কাহাবই, হে প্রভু, মুখে তুই দয়া কর, মুখে তুই সুস্থ কর, হলে মই সুস্থ হব। আজ দাউদে কাহাতরা, প্রভু, মুখে তুই সুস্থ কর, সেখান মই সুস্থ হব। আর সেরকম আজ হিয়া हमनी मन के কাহাতে যে পাপ কৰিলেও তথাপিও ক্ষমা কৰা যাব এরকম কাহাতে। তাতে বিশ্বাসমূলক প্ৰাৰ্থনা এই নৰিয়াজনক সুস্থ কৰিব আৰু প্ৰভুৱে তেওঁক তুলিব। বিশ্বাসমূলক প্ৰাৰ্থনাটা हमनी के जीवन में लागे। प्रेज the Lord. हमनी देखले और प्रभु कर दाग कर जोगी दी हमनी सुंदर बाइक को मन पाली और सारो हमनी मन के कहले जे দশম ভাগের বিষয় সঁচাকে মলাখি 3 অধ্যায় 9 পদ में हमनी के कहते গোটেই পৃথিবী के মানব জাতি মান, গোটেই পৃথিবী के মানুষ সব कहते মুখে ঠাগা থাই কই कहते। प्रेज the Lord. আর সঁচাকেই हमनी मन ঠাইক देथी प्रभु के। हमनी मन সকলো में हमनी मन ঠাগা थी। किले कि हमनी मन के शरीरটা हमनी के নহয়, हमनी के आत्मा ভিতরে দেওয়ালা ও আত্মাটাও হয়। বাইবেল में कहते हमनी के मूल्य দেখুন কিনলে वाल जाहे। प्रेज the Lord. हमनी के मूल्य देखुन किनले वाल जाहे आरो हमनी के शरीर आत्मा हमनी के নহয় होले तो हमनी कियो हमनी मान प्रभु के ना जाना रकम हमनी मान ही आज जानियो कोन कियो ना जाना होती हमनी मान। प्रेज the Lord. कियो ना जाना होती। आज बाइबल में हमनी मान जाने के लिए पाइला एक झन व्यक्ति के কথা जाकुब। प्रेज the Lord. जाकुब के কথা हमनी मान जाने के लिए पाइला जे लुके लिखा वार्ता 1 অধ্যায় 33 পদ में हुआ लिखा है जाकुब के কথাটা। কিয় নতুন নিয়ম में মই আচৰিত পাও না জাকুব के কথা পারলে। আদি পুস্তক में हमनी মান हुआ জাকুব के কথা দেখলে মানে হুয়া আচৰিত পাও না, জাকুবে এরকম একটা কাণ্ড কারকন যায়। প্রথমবার জাকুবে যেরকম একটা কাণ্ড কারকন যায়, কিন্তু তথাপিও প্রভু ओकर जीवन में अनुग्रह करेला, आशीर्वाद करेला। আর জাকুব के বিবরণী পারলে মানে हमनी पाइला जाकुबे बहुत রকম भूल गलती मिस्टेक मान कर कोन जायला, तथापिও प्रभु ये उखे लास्ट में जाकुब के लेला। प्रेज the Lord. हमने वहां पाइला जाकुबे किरकम अनुग्रह लेला, परमेश्वर ठीक किरकम अनुग्रह लेला, जाकुबे किरकम आशीर्वाद থেকে लेला, उकर বিষয় हमनी मान जाने के लिए पाइला। प्रेज the Lord. उकर বিষয় हमनी आदि पुस्तक में पारबो होले जाकुब कर বিষয় हमनी बहुत लंबा है जाकुब कर कहानी। और वहां हमनी पारबो होले हमनी स्पष्ट जाने के लिए पाइला जे प्रभु उखे তোললে। আর যেরকম বাপকে ঠাইক দিলে, ও বাপকে ঠাইক দিলে 25 সাল আগে, যেরকম জাকুবে বাপকে ঠাইক দিলে, আর ওহে প্রশ্নটা আপনি লাস্ট में দেখে গেলে পাইলা যে ঈশ্বর একই প্রশ্ন, তুই কে है की कहीं जाकुब के पूछ रहे, তুই কে है की। যেরকম ओकर बाप पूछले, তুই কে है की, তো वहां কি কह रहे, মই জাকুব নহয়, মই এসো হেকো। সেরকমে আর 25 साल के बाद में যেখান প্রভু উঠে पूछले, जानले আর জানলে যে ওহে সেম क्वेश्चन, सेम उत्तर क्वेश्चन करले जाकुब के सामने जे तो के है की। সেখান জাকুবে কি কহেলা যে জাকুবে জাইন পালে যে মই মোর প্রভুয়ে হেটাই হেকে কাই কোনো জাইন পালে, মোর ঈশ্বরে হেটাই হেকে। আর জাইন পালে I মই प्रभु के ठिन से अनुग्रह किरकम लेख लगे। আর हुआ जाकुबे की कह रे, हमनी मान आदि पुस्तक पढ़ कुन गेले এদিকে জাকুব কে বিবরণী পাইলা, জাকুব কে দেখে গেলে পাইলা। তো মই নাই যাও না, কিন্তু অলপ মই কাই কাই দেথ। কিন্তু জাকুবে হুয়া ঈশ্বরে যখন पूछले के तो के है की, तो हुआ जाकुबे नहीं ठाकले। ओकर बाप के जखन ठाक दे रहे, ओरकम नहीं ठाकले यीशु के। আর ও कहले जे মই জাকুব হেকো। প্রেজ the Lord. মই জাকুব হেকো। যেরকম জাকুব হেকো তাহার লগে লগে ও আশীর্বাদ পালে। আর হুয়া জাকুবকে নাম ঈশ্বরে দিলে। কি নাম দিলে? ईश्वर हुआ नाम दले, आज से तोर नाम इज़राइल बोल कोन है। Praise the Lord. Israel बोल कोन आशीर्वाद करले जाकोब के आरो जाकोबे आशीर्वाद पाले, जाकोबे चीन पाले। आरो যিশু के गोड़ देखाई रे तो যিশু कहते मो छोड़ छोड़, मुखे तो मुखे छोड़। जाकोबे की कहते? मुखे अनुग्रह दे, मुखे आशीर्वाद कर, मुखे अनुग्रह दे। तोर तो धन संपत्ति सब कुछ है तोर ठिनटा। कहते, सब कुछ तोर ठिनटा है तो की মই তোকে দেব? कहते तो जाकुब कहते, मुखे अनुग्रह दे। जाकुबे चीन पाले, परमेश्वर के चीन पाले जे मोर अनुग्रह मुखे जरूरत है, मोय आशीर्वाद लागे मोर जीवन में। और ईश्वर के गौर के तो नाय नाय छोड़ा थे। और ईश्वर से टाइम में पुराना नियम में अब्राहम ठिना आवत रहे और सेकंड में हमने देखे के पहले जाकुब के ठिंडा आए रहे, ओकर नाती नाती के जाकुब के ठिंडा ईश्वर जी हुआ स्वयं खड़ा हो रहे। आरो जाकुबे चीन पाले ओटा प्रभु है के। आरो वहाँ आशीर्वाद लेके की करले? प्रभु के गोड़ के धाई रहे आरो कहते, मुको मोर गोड़ के छोड़ दे। नहीं छोड़बो मोय। कहते, जेखान से मुखे ते आशीर्वाद नहीं करबे, जेखान से ते मुखे अनुग्रह नहीं करबे, सेखान से मोय तोर गोड़ के नहीं छोड़बो, ओरकम कहते। Praise the Lord. आरो वहाँ की होले? ईश्वरे जेखन पूछले जे तोर नाम के है के, कहा लगे लगे, नहीं, मोर नाम जाकुब। जाकुबे सेका নাই ঠাকলে, নাই ঠাকাল, নাই ঠাকলে কিলে কি মই ঠাকের কথা থেকে গাতো। যেখানে हमने प्रभु के ठाइक दिलन হয়, সেখানে हमनी के जीवन में যেটা ठाइक दिले, हमनी के जीवन में যেটা अनुग्रह हमनी के जीवन में नहीं आवी। किले नहीं आवी? हमनी पहले पाली दखम भाग के কথা मलाकी में स्पष्ट लिख दे, पृथ्वी के सारे आदमी मनुष्य मन मुखे ठाका खाई कहते। Praise the Lord. যেরকম জাকুবে ঠাইক দে रहे পাইক লে খাतिर, जी अधिकार पाइक ले खातिर ओकर निजर बाप के ठाकले जाई कुन ओकर मामा ठिन पहुंच गेले। ओकर मामा के कहते, मामा कहते ओके 7 बछर जखन ओके 7 बछर जखन ओके काम में लगाई देले और जाकुबे काम करले। केकर खातिर करले? राहिल के खातिर करले। Praise the Lord. वहां पाइला राहिल के खातिर 7 बछर वो कष्ट करले कि लेकिन मुखे राहिल लगे, पसंद आई गेले राहिल के। आरो राहिल के खातिर काम करले। आरो ओकर मामाओ অলপ টেঙ্গর, आरो ओकर मामा लाबान ओहो অলप टेंगर। आरो राहिल के नहीं दाइकुन लेहा के दे देले। Praise the Lord. कि लेकी लेहा মানুষ के छोड़े नहीं देला और ईश्वर সকলো दिक से हमनी मन के उद्धार करेला और प्रेम करेला। Praise the Lord. Praise the Lord. और यहाँ में गीतमाला 18 अध्याय 1 से 3 पद में हुआ অলপ যাবই। তেওঁ ভগ্ন চিতীয়া বিলাকক সুস্থ কৰে, তেওঁ সিবিলাকক ঘা বান্ধে। Praise the Lord. और जिर्मिया में है কথা कहते, जिर्मिया 17 अध्याय 18 पद में कहते, হে যিহোৱা, মোক সুস্থ কৰা, তাতে মই সুস্থ হম, আৰু মোক ত্ৰাণ কৰা, তাতে মই পৰিত্ৰাণ পাম। Praise the Lord. आज यहाँ की कहते, যিশু कर अनुग्रह, যিশু कर प्रेम और যিশু कर মরম যদি हमनी के जीवन में नहीं रहले, हमनी কেতিয়াও আৰোগ্যতা নাই হবই, কেতিয়াও সুস্থ নহবই, কেতিয়াও কৃত কাৰ্য হইলে নাই পারবই। यहाँ कहते, जिर्मिया के पुस्तक में हमनी मन के कहते जे হে যিহোৱা, মোক সুস্থ কৰা, তাতে মই সুস্থ হম, মোক ত্ৰাণ কৰা, তাতে মই পৰিত্ৰাণ পাম, কিয়নো তুমি মোক প্ৰশংসা স্থল, তুমি মোৰ প্ৰশংসা স্থল। তই সুস্থ কাৰবে হলেহে মই সুস্থ হব, তই ত্ৰাণ কাৰবে হলেহে মই ত্ৰাণ হব। আজ হানি জীবন মান के प्रभु ঠিক দৰে हमनी যদি সমৰ্পণ নাই करबই হলে তো हमनी কেতিয়াও हमनी নাই পাবই। কিলে কি जाकुबे हम जीवन के समर्पण कर रहे, प्रभु के चीन पालेও, জাইন পালেও। আর জাইন পাই গুণ আজ ওকে নিজর জীবনটাকে प्रभु টিনটা समर्पण करले। আর মনে लास्ट में हमनी देखे के যাবই হলে তো वहाँ आचरित प्रणिपात कर रहे जाकुबे, आचरित प्रभु के निजर जीवनটাকে समर्पण कर रहे। Praise the Lord. तो हमनी मान ওরকম কারেকলে নাই পারিলা। हमनी কি লেকে জানিও না জানার হানি মান কিছুমান কাম মান কারিলা, ওটা কারণে হানিকে জীবন में दुख और तकलीफ आवेला। शैताने हमनी मन के क्लेक देला। मैं ओखानो कहलो जे जाकुब चैप्टर में हमनी मन के स्पष्ट कहते, शैताने মানুষ के जीवन में क्लेक देला, কিন্তু ঈশ্বরে কেতিয়াও মানুষ के जीवन में दुख और कष्ट নাই देला, तकलीफ नहीं देला, प्रॉब्लम में नहीं गिराई देला। কিন্তু हमनी मन कहेले जब जे ईश्वरे हमनी मन कहेला, ईश्वरे केकर खातिर आए रहे? ईश्वर केकार खातिर आए रहे जे हम कहे पारबो जे ईश्वर आज अपने मन के मैं कहे ले जातो, ईश्वर केकार खातिर आए रहे, की खातिर आए रहे? ईश्वर मानव इज़राइल जाति मन खातिर आए रहे, न ख्रिस्टियन खातिर आए रहे, न हिंदू मुसलमान खातिर आए रहे। काहे पारबो केकार खातिर आए रहे, की खातिर आए रहे? ख्रिस्टियन खातिर आए रहे जानो? हाँ, ना आया है ने? तो किले कि ईश्वर इस जगत में आवा कारणटा हमनी मन गोटे पाप में रहल व्यक्ति मन कर खातिर आए रहे, पापी मन खातिर आए रहे, ना जानो इस जगत में। एखन होले तो प्रभु ये जखन आवी होले तो कहते धार्मिक मन खातिर ही आवी। उनका खातिर हमने के समय रहते हमकर जीवन के मन परिवर्तन नहीं करबो, जाकुब के रकम जदि हमकर जीवन के हरनी नहीं करबो, चेंजिंग नहीं करबो, प्रभु के चिनियो को नाचिना हो जाबो होले तो, प्रभु के अनुग्रह जदि लेख ले नहीं जानबो होले तो केतियाओ हमनी मन प्रभु के राज्य में प्रभु करे ले नहीं पारबो। प्रेज the Lord. केतियाओ हमनी प्रभु के राज्य में हमनी मन आगुआई जाके ले नहीं पारबो, किले कि हमनी मन आइजो हमने प्रभु के जानियो को हमने चिन्हक नहीं पारा थी प्रभु को की में आए। हमने हदाई दिन प्रभु या हमने मन के देखा थे, किरकम देखेला जाना ला? हदाई दिन देखा थे हमने मन के, केकर जुगदी देखा थे जाना ला? हमनी मन के हमने की करा थी, की खाती, केकर जुगदी देखा थे? हदाई हमनी मन के प्रभु देखो ना कहते, हदाई देखा थे और हदाई साथ में आए। हमने काहेक नहीं परबो केकर जुगदी देखा थे ना हो जान? काहेक परवा केकर जुगदी देखा थे? हमनी मन के हदाई पास्टर कर जुगदी देखा थे। प्रेज the Lord. हदाई पास्टर कर जुगदी देखा थे, हमने की करा थी, की नहीं करा थी, की रकम करा थी, गलती करा थी ना मिस्टेक करा थी, हदाई हमनी मन के पास्टर कर जुगदी देखा थे हमनी मन के। प्रेज the Lord. तो ओटा कहले आज हमनी मन নিজৰ जीवन के पवित्रता करबोई और पवित्रता करबोई होले सफा जीवन যাপন करबोई। यहाँ कहते हमनी मन অলপ কেইটামান পদ দেখবই আৰু তাৰপিছত हमनी মান চেষ্টা करबोই। সকলোৰে এব্ৰী 12 অধ্যায় 14 পদ, সকলোৰে সৈতে ঐক্য আৰু যি পবিত্ৰতা বিনে কোনেও প্ৰভুৰ দৰ্শন নাপাব, সেই পবিত্ৰতাকো খেদি যোৱা। প্ৰেজ the Lord. পবিত্ৰতা যদি জীৱন যাপন নাই করবো হলে परमेश्वर যেটা পাবলগীয়া দর্শন, যেটা পাবলগীয়া অনুগ্রহ আনিকের जीवन में नहीं आवी कहीं कहा था। प्रेज the Lord. परमेश्वर के अनुग्रह আনিকের জীবন में আনি প্রভুর যেটা দর্শনটা পাইলা নহয়, যেটা প্রভুকে আপনি খোঁজা দিন হয়, যেটা পাবলগীয়া যেটা অনুগ্রহ আপনি মানকে লাগে নহয়, ও দর্শনটা আপনি মান নাই পাবই। ওটা কারণে পবিত্রতা হই কোন নিজর জীবন के सफा कर कोन परमेश्वर के नजदीक में खेद की लेकी जाकूब खेद रहे। प्रेज the Lord. Are परमेश्वर जाकूब खेद रहा और जाकूब पे जाने के लिए पाले और जाकूब चिंता स्वयं आवाज रहे प्रभु। यहाँ कहा थे যে সকলোৰে সৈতে ঐক্য আৰু যি পবিত্ৰতা বিনে কোনেও প্ৰভুৰ দৰ্শন নাপাব, সেই পবিত্ৰতাকো খেদি যোৱা। আমি পবিত্ৰতা খেদ কোন যায় কি চাফা হৈ গৈ সকলো আমি মান হিয়া নিচে পাইলা 1 পিতৰ 1 অধ্যায় 15-16 পদ में কাজে তোমালোকক আমন্ত্ৰণ কৰা জনা যেনেই পবিত্ৰ পবিত্ৰতা তোমালোকৰ সকলো আচাৰ ব্যৱহাৰ তেনে পবিত্ৰ হোৱা, কিয়নো লিখা আছে, তোমালোক পবিত্ৰ হোৱা, কাৰণ মই পবিত্ৰ। প্ৰেজ the Lord. তুমি মান পবিত্ৰ হোৱা, তুমি মান চাফা হোৱা, তুমি মান কি कहते সকলো মল से তুমি মান চাফা হোৱা এরকম कहते, কিয়নো মই পবিত্ৰতা कहते, মই পবিত্ৰ। হানিকের ঈশ্বর জিহুয়া হলে পবিত্রতা হেকে। হানিকের জীবন যদি লেতরা হল কোন হয় হলে परमेश्वर हुआ प्रभु नहीं करी। হানিকের জীবন যদি আমি সফা নাই কোন প্রভু কিনা নজদিক में आवत नहीं पराती হলে প্রভু हमके কেতিয়াও সহায় নাই করি। হানিকের জীবনটাকে আমি প্রভুকে দেখ নাই পারাতি আর আমি লেতরা মল से निकले के नहीं पाराती হলে তো কেতিয়াও हमनी के प्रभु সহায় নাই করি। दुख और तकलीफ से हमनी मन के केतिया उद्धार नहीं करी। प्रभु के सहाय पाइले होले সকলো মল जितना हमनी मन के प्रभु के दृष्टि में लेतरा है के। प्रभु के दृष्टि में बेया है के उ सब मोल से हमनी मान रोई खा पाए, उ सब मोल से हमनी मान रोई खा पाए। हमनी प्रभु के खोजबोई, हमनी पवित्रता जीवन যাপন करबोई হলে হে प्रभु हमके जीवन में সহায় করি। যেটা পবিত্র আত্মা के দর্শন পাইলে হলে তো हमनी মান নিজের জীবনকে সাফা করা জরুরি है। আজ যদি এটা রুম में যদি একটা हमनी राहेक रूम में যদি একটা মুরগি একটা পচ যায় হলে তো ও মুরগিটিকে हमनी মান যদি হুয়া রাহেকে দেবে হলে তো দুর্গন্ধ হয়ে যায়, নহয় জানো? হলে তো हमनी সাফা নাই করলে কেতিয়াও हमनी মান হুয়া রাহেক পারবো জানো? हमनी হুয়া জীবন যাপন করে পারবো জানো? হুয়া বাইঠে পারবো জানো? हमनी হুয়া ভাত মান খাইলে পারবো জানো? নাই পারবো। ওহে রকমে যদি हमनी के जीवन में যদি लेतरा है, हमनी के जीवन में যদি বেয়া है হলে তো প্রভুয়ে কেতিয়াও নিবাহ নাই করে। কিলে কি পবিত্র মন্দির হেকে প্রভু के এইটা पवित्र मंदिर है के। प्रेज the Lord. हमनी मन के स्पष्ट कहा थे जा हमनी मन के সকল জানে के देते ইয়া ঈশ্বর জীবাই ইয়া ঠিক করে কথাটা। 2 ক্রন্থিয়া 1 অধ্যায়, 2 ক্রন্থিয়া 7 অধ্যায় 1 পদ্ম কাছে, এই হেতুকে হে প্রিয় বিলাক, এইবোৰ প্ৰতিজ্ঞা পোৱাত আহা আমি শৰীৰ আৰু আত্মা সকলো মলৰ পৰা নিজকে সঁচি কৰি ঈশ্বৰলৈ ভয় ৰাখি পবিত্ৰতা সিদ্ধ কৰো। प्रेज the Lord. ईश्वर में भय नहीं के दो हमने के जीवन में। ईश्वर में भय नहीं के दो। আজ ঈশ্বর में যদি ভয় রাখে, हमने কেতিয়াও हमने गलत काम नहीं करबो, কেতিয়াও हमने जीवन में मिस्टेक नहीं है যদি ঈশ্বর में ভয় রাখবই হলে। কি লেকি আজ हमनी মান কাহাতি, আজ সকল हमनी মান কাহাতে যাতি, প্রভু के बाइक को फॉलो कराती, কিন্তু हमनी কারেক্ট নাই পারিলা। কি हो কিয় কারেক্ট নাই পারিলা? প্রার্থনা হেল জীবনটা নাইখে আনিকের জীবন में, प्रार्थना हेल जीवनটা নাইখে। आणि দুই स्त्री पुरुष में हमने प्रार्थना कर लो, हमने एक झन कर प्रार्थनाটা एक झन যদি हमने प्रार्थना कराती हुटाও গ্রহণীয় নাই হয়। দুই যদি স্ত্রী পুরুষ हमनी মান আহে বিবাহ বারু হয় কোনা হলে দুইও ঝন हमनी মান बराबर प्रार्थना करे হলে হে প্রভু গ্রহণ করে। কিলে কি আদি পুস্তক में कहते একটা দেহা আর একটা আত্মা कहते, একটাই দেহা আর একটাই আত্মা कहते দুই ঝনকে। ওটা কারণে हमनी মান সদাই দিন প্রার্থনাটা এক ঝান একটা হয়তো প্রার্থনা করে। বাইবেল में कहते স্পষ্ট हमनी মান के সকলো মলৰ পৰা ইয়া কাতে সেই এ প্ৰিয় বিলাক এই প্ৰতিজ্ঞা হে প্ৰিয় বিলাক, এইবোৰ প্ৰতিজ্ঞা পোৱাত আহা আমি শৰীৰ আৰু আত্মা সকলো মলৰ পৰা নিজকে শুচি কৰি ঈশ্বৰলৈ ভয় ৰাখি পবিত্ৰতা সিদ্ধ কৰো হওক। শরীর, यहाँ দুইটা কথা লিখে, শরীর আর আত্মা। এই শরীর, शरीर को मेंटेनेंस करा जरूरी है। शरीर যদি मेंटेनेंस नहीं हुई, हमनी मान के कहते शरीरটা তো ইচ্ছুক, कहते আত্মা দুর্বল। আত্মা ইচ্ছুক কিন্তু শরীর দুর্বল। यहाँ উল্টা करने कहते শরীর আর আত্মা, শরীর আর আত্মা দুইটাকে हमनी मान के मेंटेनेंस करे के कहते। प्रेज the Lord. আর যদি শরীরটা দুর্বলতা रही হলে हमने प्रार्थना में हमके মনোযোগ যায় জানো? प्रभु में हमने उनके মনোযোগ যায় জানো? नहीं যায়। उठा करने शरीर को भी देखाना बहुत जरूरी है, মেনটেনেন্স করাটা জরুরি है প্রভু के হেরি में। সে বলকুন हमनी মানে নিজের জীবনটাকে প্রভুকে আমি ভুলাই নাই যায়। ইয়া কাতে দুইটা কথা কাতে শরীর আর আত্মা সকলো মলৰ পৰা নিজকে শুচি কৰা কাতে। প্রেজ the Lord. তো हमनी मन কিরকম করা थी आज, কিরকম জীবন যাপন कराते? কিয় प्रभु के अनुग्रह हमके जीवन में नहीं आवाथे? कियो हमनी मन जानियो ना जाना होते किले किले हमनी मन हमनी सक्सेसफुल होइले नहीं पाराथी? किले हमनी मन प्रभु के राज्य में हिटके नहीं पाराथी? हमनी অত দিন से हमनी प्रभु के हमनी मन खोই যাই, खोই যাই, खोই যাই। কিয় सक्सेसफुल होइले नहीं पाराथी? কিয় কৃতকার্য होइले नहीं पाराथी? কিন্তু हमनी के मिस्टेक হেটায়া है, हमनी मन নিজর শরীর আর নিজর আত্মাকে हमनी मन পরিষ্কার करके नहीं पारा। প্ৰেজ the Lord. আৰু মই বেছি দীঘল নহয়, ইয়া মই আৰু লেবিয়া পুস্তক 20 অধ্যায় 26 পদ মই পাঠ কৰিব। তোমালোক মোৰ উদ্দেশ্য পবিত্ৰ হ'ব লাগে, কিয়নো মই যিহোৱা পবিত্ৰ, আৰু তোমালোক মোৰ হবলৈ মই তোমালোকৰ আন জাতি বিলাকৰ পৰা বেলেগ কৰিম। প্ৰেজ the Lord. আন জাতি, অন্য জাতি মানকে মোৰ হৈকলে খাতিৰ তুনি মানকে অন্য জাতি মানছে মই তুনি মানকে বেলেগ कर देबो कहते। प्रेज the Lord. यहाँ बहुत मजा কথা लिख दे है हमनी मन के। उटा कारण हमनी मन के जीवनটা হলে তো प्रभु में समर्पण करा जरूरी है। ঈশ্বর यहाँ इतना ही ভাল हमनी मन के কথা कहते যে পবিত্রতার বিষয় লিখুন। আমি মানে ইয়াত জানে পাতি তোমালোক মোৰ উদ্দেশ্য পবিত্ৰ হ'ব লাগে, মোৰ উদ্দেশ্যহে পবিত্ৰ হ'ব লাগে কাহাতে। অন্যকে লিখো নাই কাহাতে যে মোৰ উদ্দেশ্যহে তোন ইমান পবিত্ৰ হ'ব লাগে, মোৰ খাতিৰে তোন ইমান পবিত্ৰ হ'ব লাগে কাহাতে। আনকে দেখুৱাই কোন নহয়। আনেকে हम ইমান অ प्रभु के लिए हमने मान चला थी बा प्रभु के लिए কোন অ प्रभु के व्यक्ति है कि हमने ख्रिस्तान के प्रभु के जाना व्यक्ति है कि और নহয়, কিন্তু परमेश्वर के वचन में कहते मोर उद्देश्य তোন ইমান পবিত্ৰ হ'ব লাগে। আমি প্রভুর দৃষ্টি में আমি পবিত্রতা আহি নাই, আমি ভাল আহি নাই, আমি সফা আহি নাই, আমি কি কোন জীবন যাপন করা থি আমি নিজে জানা थे কি লেকি ঈশ্বরে हमनी मन के बुद्धि दे। प्रेज the Lord. हमनी जाने पारिला सब कुछ, हमनी के बुद्धि नहीं दिले हमनी कमाई खाए नहीं पारतले, हमनी के ज्ञान नहीं दिले हमनी कुछ करे के लिए नहीं पारतले। इटा इटा कहाँ लगाले कहाँ हतले, की लगाले की कहाँ हतले, ওটা हमनी কেতিয়াও করে নাই পারতে। কিন্তু মানুষকে এরকমই বুদ্ধি দেয় ঈশ্বর জিহুয়াই, सब कुछ करे के लिए हमनी मन पारिला, কিন্তু वो बुद्धि के उपयोग करेक्ट हमनी मन नहीं करिला ভাল से। यहाँ कहते हैं, কিয়নো যিবিলাকে জিহুৱালৈ অপেক্ষা তোমালোকে মোৰ উদ্দেশ্য পবিত্ৰ হ'ব লাগে, কিয়নো মই যিহোৱা পবিত্ৰ আৰু তোমালোক মোৰ হবলৈ মই তোমালোকক অন্য জাতিৰ বিলাকৰ পৰা বেলেগ কৰি। তুহনি মান মোৰ হৈ গেলে খাতিৰ তুহনি মানকে অন্য জাতি মানছে মই তুহনি মানকে বেলেগ करबो गाइकुन कहते। और সঁচাকে आज हमनी प्रभु कर बाइको में हमनी स्पष्ट पाइला और जाने के लिए पाइला हमनी के जीवन যাপন करे के उद्देश्यটা। आज যেরকম যেরকম हमनी মান জাকুব के বিষয় পালি और जाकुब के विवरणी যদি আপনি মানে पाइड कोन দেখা पाए, आदि पुस्तक में लिखा रहा है और वहाँ 23 अध्याय, 26 अध्याय, 32, 33 संबंध में पढ़ कोन देखले माने हमनी माने स्पष्ट पाइला जाकुब के কথা মানকে। আর জাকুবে প্রভুকে চিন পালে আর চিন পাই কোন प्रभु के नजदीक में आले और जाकुब के बहुत अनुग्रह कर रहे हैं ईश्वर जी हुआ, बहुत आशीर्वाद कर रहे हैं। और সেরকম নতুন নিয়ম में जाकुब के नाम दिले जे जे जन जाकुब के रकम मन परिवर्तन कर कन मोर नजदीक में रहे के संगे मैं सदा सर्वदा राजत्व करबो। प्रेज the Lord. आज हमनी मन के निजर जीवन के मन परिवर्तन कर के प्रभु के नजदीक में आबई, हमनी निश्चय प्रभु से हमनी मन आशीर्वाद प्राप्त होबई और हमनी मन लाभ करे के लिए पारबई। प्रभु के সকলো टाइम में हमनी मन के सहाय करी कि लेकि हमनी के उठे बैठे खाए पिए, बाइबल में कहते निकले ढुके সকলো টাইমে তুমি मन के मैं अनुग्रह करबो कहते। যদি মোর আজ্ঞা के पालन नहीं करबा होले तो कहते की कहते तुनी मन के সকলো में हावा है कहीं कहते। प्रेज the Lord. हावा है कहीं कहते। हमनी मन ন খালে মানে सब হেৰি মান हमने स्पष्ट পাইলা বাইক মানকে। তো ওটা কারণে প্রভুর অনুগ্রহ পাইলে হলে পুরুষার যেটা পাবলগীয়া, যেটা প্রভুকে हमनी মান সকলো টাইমে ঠাইক দিলা আৰু সঁচাকে থাকা থি हमनी मान के সকলো বিষয় মান में हमनी मान ঠাইক दिला। आज এই ঠাके के कारण टा से हमनी मान प्रभु के अनुग्रह से हमनी मान वंचित हो नाही। प्रेज the Lord. तो से खातिर मैं यह दुई खर प्रभु के वचन के रखलो और प्रभु अपने मन के जीवन में सहायता करी और अनुग्रह कर ले के मोर विश्वास है। और मैं प्रार्थना करबो একটা।